चलिए हम भोजपुरी गायक प्रदीप लाल यादव यही नवरात्र में तमाम श्रोता समाज के पैर छू के प्रणाम करते नहीं। यही नवरात्र में एगो मेहरारू अपन मर से कहत रही राजा जी, अरे वो कौन ऐसा कमी कह देनी कि मैया रानी रूस गई बनी और कहत रही कौना भाव में कहत रही राकेश भैया कहत रही कि हाँ सत्य न बोला तारी अरे बनल बाड़ी कनिया कि पूजा में भइल सैया अरे कौन ऐसन कमिया चुनरिया खातिर रुसल बाड़ी सा तोरे बहिनिया चुनरिया खातिर रुसल बाड़ी सा तोरे बहिनिया। हाँ सत्य न बोला तारी बनल बाड़ी कनिया पूजा में भइल सैया कौन ऐसन कमिया चुनरिया खातिर रुसल बाड़ी सा तोरे बहिनिया चुनरिया खातिर रुसल बाड़ी सा तोरे बहिनिया। और कहतरी पान कसैली लैनी अढ़ौल के फुलावा तब नाही करतारी नेवता कबूलावा ए माई हो पान कसैली लैनी सब चीज लाइए दिल में आखिर कौन ऐसा कमी कर दिल में माई को पुरुष गइल बड़ी बतावा ये मैया कहत रही पान कसैली लई अढ़ौल के फुलावा तब नाही करतारी नेवता कबूलावा पखड़नी लैनी गंगा जी के पनिया पौआ पखड़नी लैनी गंगा जी के पनिया चुनरिया खातिर रुसल बाड़ी सा तोरे बहिनिया चुनरिया खातिर रुसल बाड़ी सा तोरे बहिनिया। और कहतरी
घिउआ के तेलावा से जरवनी दिया नावा परदीप लाल माई के गावेले भजनवा। ए माई हो घिउआ के तेल से दिया जरवनी माई तोहर पचरा गवावे खातिर हे प्रदीप लाल के बोलौनी आया के लइका गावत रहे कहत रही कैसे गैया के घिउआ से जरवनी दिया नावा प्रदीप लाल माई के गावेले भजनवा। मानत नहीं मैया मानत नहीं मैया ढोल पुचरनवा चुनरिया खातिर उसल बारी सा तोरे बही। हाँ चुनरिया खातिर उसल बारी सा तोरे बही। चुनरिया खातिर उसल बारी सा तोरे बही।